चल जीवे जीवे तू सदा जीवे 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 तू सदा जीवे सदा जीवे तू सदा जीवे अब्दुल काज़ा तरफ़ां सभिनी खे भलीकार। अचो त सिंधी अलिफ़बे जी कक पटीअ में 15 अखर चे जा 10 आवाज़ पढ़ूं। च च च चा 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 चे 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 ची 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 चो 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 चू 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 चे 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 चो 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 चौ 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 चल जीवे जीवे तू सदा जीवे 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 तू सदा जीवे सदा जीवे तू सदा जीवे